बोलो भक्त देनदास जी महाराज की। जांगिड़ समाज यानी खाती जाति रे मायने भक्त देनदास जी महाराज एड़ा संत विया जरो नाम आज ई धरती रे माथे अमर है। बड़गांव में देनदास जी महाराज रो जन्म हुयो और बचपन हूँ भगवान री भक्ति करता और उण भक्ति रे पुण्य प्रताप से भगवान रामदेव जी रो विशेष भक्त हा। उण समय पड़ोस में कोई गांव रे मायने देनदास जी महाराज कोई डांगरी री रात रे मायने भजन गाया और उण भजनां रे आधार पर गांव रा लोग देनदास जी महाराज ने उण गांव री एक खातिया री लड़की जो आंख्यां आंधी देनदास जी महाराज ने परणा देवे। मन में विचार करे, आ आंधी लड़की देनदास जी महाराज रे साथे बड़ी खुशी हूँ रेवेला, क्यों देनदास जी महाराज भगवान रा भक्त है। और देनदास जी महाराज रे एक लड़को जन्मे, जीरो नाम टीकम राखे। उण टीकम ने पड़ोस में गांव खराडी, उण गांव में परणा देवे। और अठीने एक दिन देनदास जी महाराज आपणे लड़के ने केवण लगा, हे बच्चा, हे टीकू, तू थारे सासरे जा और थारी बहू ने लिया। थारी माँ आंधी है, रोटी बणावे तो हाथ बळ जावे, ई वास्ते बेटा थारो मुकलावो करियोड़ो है और तू जा थारी बीनणी ने लिया। तो जो कुछ लिखा लिलाट में मेट सके ना कोई, पालन बांका कर सके जे जग बैरी हो। तो कह्यो है, जो कुछ लिखा लिलाट में मेट सके ना कोई, बाल ने बांका कर सके जे जग बैरी होय। जन्म मरण जस अपजस लाभ हान, ये सब विधि रे विधान है। तो ओ टीकू चलो सासरिये, या एक कसमे री बात वो। टीकू चलो सासरिये, एक कसमे री बात वो। जाने मोड़ो वेगो रे मारगे मागने, जाने मोड़ो वेगो रे मारगे मागने। अरे सासू जी से मुजरो कीनो सासरिया में जाय वो। ओ सासू जी से मुजरो कीनो सासरिया में जाय जी। सासू जी मुजरो मारो मानजो। ऐ गावां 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 रे भगतों री महिमा गावां जी। गावां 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 वो भगतों री महिमा गावां वो। साय करेला रामा पीर जी ओ म्हारी अर्जी सुणेला रामा पीर जी। ए जी। कह्यो, टीकू आपरे सासरे जावे और जाण करतो मोड़ो करे, क्यों? कह्यो, ए दुनिया री रीति है, दिन थके अगर जवाई आपरे सासरे जावे तो केवे सासू मर जावे, 2.5 सेर धान खावती क्यों मरे, लेकिन दुनिया री रीत है। तो अठीने सासू जी जाय मुजरो करियो है, उण टेम सासू जी आपरे जवाई सा वास्ते काई करे? सासू रांधी लापसी और दीनो जेर मिलाय। अरे सुख देवी रे सुख कर देसूं, जासी बात बिलाय। सासू रांधी लापसी दीनो जेर मिलाय। सुख देवी रे सुख कर देसूं, जासी बात बिलाय। उण टेम सासू लापसी बणावे और लापसी रे मांयने जेर मिला देवे और आपरे जोईसा ने खत्म करण री तैयारी करे। क्यों? मन में विचार करे, ई लड़का रा बाप भजन करे, ईरी माँ आंधी बाई भजन करे और लड़को ही भजन करी और ई लड़का रे लारे जाई म्हारी बेटी, वा भी भजन ही गाई। ई वास्ते आपां ने एड़ो ठिकाणो नी चाहिजे। तो कह्यो है। अरे जीम जूठ ने राजी होया पहुंचा मेड़ी माई वो। जीम जूठ ने राजी होया पहुंचा मेड़ी माई रे। ज्यारे जेर चढ़ियो रे कोरे काळजे, ज्यारे जेर चढ़ियो वो कोरे काळजे। अरे गावां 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 वो भगतों री महिमा गावां जी। गावां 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 वो भगतों री महिमा गावां जी। अरजी सुणेला रामा पीर जी ओ, म्हारी साई करेला रामा पीर जी। हो, ए जी। सुखदेवी नहीं जाणियो, म्हारी माता दीनो जेर, रात का भजन करे, ज्यांसूं आई जेर। सुखदेवी जिण टेम आपरा पति परमेश्वर जीम जूठ ने सोवण री तैयारी करी, तो उण टेम जळ रो कलश ले जावे और जाय आपरा पति ने पाणी पावण री तैयारी करे। उण टेम देखे सुखदेवी नहीं जाणियो, म्हारी माता दीनो जेर। रात का ए भजन करे, ज्यांसूं आई जेर। सुखदेवी नहीं जाणियो, म्हारी माता दीनो जेर। अरे ये रात का तो भजन करे, जिणसूं आई जेर। कठी सत्संग में गया, प्रोग्राम में गया और कठी नींद ओझको है और ई वास्ते ने नींद आई है। उण टेम केवे, जाग पड़ी मुख मायने, पति होया बेहोश। ए भगवत भूंडी करी, म्हारो सुहाग लीनो खोस। अरे मैं तो थारा कोड घणा करती पिवजी म्हारा वो, मैं तो थारा कोड घणा करती पिवजी म्हारा वो। गीतड़ला गुवाती थारे नाम रा, गीतड़ला गुवाती थारे नाम रा। अरे मैं तो थारा कोड घणा करती सायब म्हारा वो, मैं तो थारा कोड घणा करती सायब म्हारा वो। अरे गीतड़ला गुवाती थारे नाम रा। अरे सासू जी से पगां कियां लागूं पिवजी म्हारा वो, सासू जी से पगां कियां लागूं पिवजी म्हारा वो। सासरियो ने राख्यो म्हारे काम रो, अरे सासरियो ने राख्यो म्हारे काम रो। हे गावां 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 वो भगतों री महिमा गावां जी। गावां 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 रे भगतों री महिमा गावां जी। अरजी सुणेला रामा पीर जी ओ, म्हारी साई करेला रामा पीर जी। सुखदेवी मन में विचार करियो, म्हारा पति परमेश्वर ने जलपान कराऊं। तो उण टेम जाय कांई देखे तो केवे, सुखदेवी नहीं जाणियो, म्हारी माता दीनो जेर। अरे रात का भजन करे जिणसूं आई जेर। जाग पड़े मुख मांयने, पति होया बेहोश। ए भगवत भूंडी करी, म्हारो सुहाग लीनो तू खोस। हे भगवान, ओ कांई काम करियो, म्हारो पति परमेश्वर आज ही तो म्हारे घर आया और आज ही सरगां में जाए। हे भगवान, मैं तो थारा कोड घणा करती पीवजी म्हारा। अरे गीतड़ला गुवाती थारे नांव रा, हे पति परमेश्वर, थारे नांव री सखी सहेलियां ने बुलाए गीत गवाती, लेकिन आप सासू जी से पगां कियां लागूं पीवजी म्हारा। अरे सासरियो ने राख्यो म्हारे काम रो। तो उण टेम विलाप करे सुखदेवी, उण टेम उणरी माँ आय केवण लागी है। सुखदेवी री माता केवण लागी, बेटी क्यों हुई बेहोश? अरे कर्म बड़ा बलवान है, बेटी किणने देनो दोष। सुखदेवी री माता केवण लागी, बेटी क्यों हुई बेहोश? अरे कर्म बड़ा बलवान बेटी, किणने देणो दोष है बेटी, कोई ने दोष देणा री जरूरत कोनी, अपणा कर्म एड़ा ही हाँ। तो केवण लागी है, अरे खाती नाती मुल्क भरियो है, सुण ले बेटा म्हारी वो, खाती नाती मुल्क भरियो है, सुण ले बेटा म्हारी वो, चोखो ठिकाणो करसां देखने थारो, चोखो ठिकाणो करसां देखने। अरे खाती नाती मुल्क भरियो है, सुण ले बेटा म्हारी वो। खाती नाती मुल्क भरियो है, सुण ले बेटा म्हारी वो। चोखो ठिकाणो करसां देखने थारो, चोखो ठिकाणो करसां देखने। ए जी। तो उण टेम सुखदेवी विलाप करती, उण टेम उणरी माँ आय केवण लागी, बेटी, कोई ने दोष नहीं देणो। क्यों? अपणा कर्म एड़ा है, ई वास्ते थारो चोखो ठिकाणो करस्यां। खात्यां रे मांयने आजकल लोग पूना सतारा बारे जावे। खाती न्याती मुल्क भरियो, सुण ले बेटा म्हारी, थारो चोखो ठिकाणो करस्यां देखने। कोई लखपति करोड़पति खात्यां रो घर होदा, तू चिंता मत कर। उण टेम वा सुखदेवी आपणी माँ ने के मन में विचार करे रे, म्हारी माता पूगी है और दूसरो कोई नहीं पूगी। उण टेम केवे, अरे चोखे तो ठिकाणे दोनों सासू बुआ जावो ये, चोखे ठिकाणे दोनों सासू बुआ जावो ये, सुखदेवी सायब एक मानसी। अरे चोखे ठिकाणे दोनों सासू बुआ जावो ये, चोखे ठिकाणे दोनों सासू बुआ जावो ये, सुखदेवी सायब एक मानसी। अरे गावां गावां गावां, हाँ गावां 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 रे भगतों री महिमा गावां वो, अर्जी सुणेला रामा पीर जी। तो उण टेम सुखदेवी आपणी माँ ने केवण लागी, हे माँ, चोखो ठिकाणो तू जा और थारी बेटा री ई बहू ने ले जा। म्हारे तो पति परमेश्वर एक ही है और एक ही पति परमेश्वर भगवान रा दियोड़ा। मैं तो आंरी सेवा करूँला, आंरी पूजा करूँला। तो उण टेम आकाश मांयने बाणी वे कठे ध्यानदास जी महाराज नींद मांयने सूता और उण टेम ध्यानदास जी महाराज रे कानां रे मांयने भगवान री ओरूं आकाशवाणी जोरदार वे और कांई केवे, फेर भी नजर नी आवे। उण टेम ध्यानदास जी महाराज बिस्तर छोड़ खड़ा हो जावे और मन में विचार करे रे, आज ही तो म्हारो लड़को सासरे गयो और आज ही मने इतो बुरो सपनो आयो, या कोई जंजाल है, बात कांई है। उण टेम ध्यानदास जी महाराज आपरी बळदां री गाड़ी ने जोत और उणी टेम 12-1 बजे री टाइम आपरे बेटे रे सासरे चला जावे। हे हे, आलस मरोड़ उठावो ध्यान जी। अरे हरख शोक कछु नाई रे, आलस मरोड़ उठावो ध्यान जी। अरे हरख शोक कछु नाई वो जी, हो जी, हो। अरे अठे मारे नजर नहीं आवे। अरे कुण मारी निद्रा जगाई वो, अठे मारे नजर नहीं आवे। अरे कुण मारी निद्रा जगाई वो जी, हो जी। उण टेम देनदास जी महाराज रस्ते रे मायने गाड़ी जोतोड़ा और जा रिया है। ए हे, गाड़ी जोत रवाने होया। अरे हरख शोक कछु नाई वो, गाड़ी जोत रवाने होया। ए हरख शोक कछु नाई हो जी, हो, ओ जी, हो। अरे राम नाम धुन ध्यान धरंता, ए गया खराड़ी माई रे, राम नाम धुन ध्यान धरंता। ए जावे खराड़ी माई वो जी, ओ जी, ओ जी। तो उण टेम गाड़ी जोत रवाने हुया, हरख शोक कछु नाई, राम नाम धुन ध्यान धरंता, जावे खराड़ी माई। देनदास जी महाराज बळदा गाड़ी हूँ खराड़ी रे मायने पहुंचे है और उण टेम गांव रे बीच रे मायने देनदास जी रे सगा रो घर और उण घर में टीकू री मौत व्योड़ी और टीकू ने उण आंगणा रे बीच में सुलायोड़ो और गांव बस्ती रा लोग इकट्ठा हुयोड़ा। उण टेम देनदास जी महाराज उण आप लड़के री लाश ने देख और मन में विचार करियो, वाह भाई सांवरा, मारो लड़को आज ही आपरे सासरे आयो और आज ही अठे खत्म हो गयो है। उण टेम भगवान रो नाम ले बाबा रामदेव जी रो और देनदास जी महाराज उण लाश ने ले रवाना हो जावे है। ए हे, अरे लेकर लाश रवाने हुआ। अरे हरख शोक कछु नाई रे, लेकर लाश रवाने हुआ। ए हरख शोक कछु नाई हो जी, हो, ओ जी। तो उण टेम देनदास जी महाराज उण लाश ने लेर रवाने हो जावे, आपरी गाड़ी पर नोख देवे और सुखदेवी मन में विचार करे, अब आपां अठे क्यों रेवां, वा भी साथे उठी है। हे हे, सुखदेवी उठ चाली साथे। अरे सुखदेवी साथे उठ चाली। जरो जीवड़ो पियारे माई वो सुखदेवी उठ साथे चाली। जरो जीवड़ो पियारे माई वो जी, ओ हो जी। तो उण टेम सुखदेवी वा भी उण गाड़ी रे लारे लारे रवाने हो जावे और देनदास जी महाराज गाड़ी आगे आगे चलावे। लेकिन देनदास जी महाराज ने ध्यान नहीं पड़े, उण बाद में ध्यान पड़े सुखदेवी आ रही है। उण सुखदेवी उण लड़का टीकू री बींदणी रो नाम हो। तो उण टेम देनदास जी महाराज उण बींदणी ने के, बेटा तू पाछी चली जा। सुखदेवी के, नहीं पिताजी, मारे पति परमेश्वर सरगा में गया है और मैं अब पाछी कठे जाऊं? क्यों, मारे पति परमेश्वर एक ही है और मैं आरे साथे जाऊंली। सुखदेवी जिद पकड़ लेवे, लेकिन देनदास जी महाराज उणने गाड़ी पर नी बिठावे। आखिर में डिगरना और खराडी रे बीच रे मांयने एक जूना बापजी रो अबार ई टाइम रे मांयने स्थान है, उण जगह कैंट बाटका ज्यादा। देनदास जी मन में विचार करियो, आ लड़की है, डर जाए, तो उण टाइम उण लड़की ने देनदास जी महाराज गाड़ी पर बिठा लेवे और आपरे घरे लावे, घरे लाई और अनशन लिवलिया पर बैठ जावे। मन में विचार करे, कोई केवे, ए हे, अरे लाश उतार भूमि पर रख दी, अरे अनशन लिवला भारी रे, लाश उतार भूमि पर रख दी। अरे अनशन लिवला भारी हो जी, हो जी, हो। अरे आंधी माता रोवे बिचारी, अरे कौन खबर ले म्हारी रे, आंधी माता रोवे बिचारी। अरे कौन खबर ले म्हारी हो जी, ओ जी, ओ जी, हो। तो उण टेम उण लाश ने आपरे घरे ले जाई, आंगणा रे बीच में उण लाश ने सुला देवे और देनदास जी महाराज तंदूरो लेई भगवान रा आरोध करे के लाश उतार भूमि पर रख दीवी, अनशन लिवला भारी, आंधी माता रोवे बिचारी। अरे कौन खबर ले म्हारी, हे बेटा, तू म्हारे एकाएक ही बेटो और मैं आंधी, और म्हारी सेवा कुण करी, तू भी खत्म हेगो। विलाप करे, रोवे, रुदन मचावे। उण टेम देनदास जी महाराज के नहीं, रोवण री कोई जरूरत नहीं, मैं भगवान री भक्ति करी, भगवान रो नाम लियो, आज वो ही भगवान म्हारे मांयने आ करी है, तो भगवान ने इने पाछो सजीवन करणो पड़ेला, भगवान इने पाछो जिंदो करेला। आज म्हारी आ ई अनशन लिवला है और भूख हड़ताल पर बैठ जावे और कई बात बने, केवे। ए हे, अरे पत्नी आय पास में बैठी, अरे धरती पर लेटाय दियो, पत्नी आय पास में बैठी, अरे धरती पर लेटाय दियो जी। ओ हाँ हो जी, ओ। तो उण टेम के पत्नी आय पास में बैठी, धरती पर लेटाय दियो। सुखदेवी सारे बैठ जावे, सारे माँ बैठ जावे और देनदास जी महाराज भगवान रामदेव जी रा आरोध करे, भगवान रा भजन करे, तंदुरो हाथ में लियोड़ो। उण टेम पाड़ोसी मन में विचार करियो रे, देनदास रे एकाएक लड़को टीकम वो खत्म हो गयो है, तो आपां सारा ही जावां। तो उण टेम केवे, ए हे, अरे पोपाटी पड़ोसी आया, अरे दागण को सामान कियो, पोपाटी पड़ोसी आया। अरे दागण को सामान कियो जी, ओ हे, ओ जी, हो। कयो, पोपाटी पड़ोसी आया, अरे दागण को सामान कियो। पड़ोसी मन में विचार करियो, आपां ने ई लड़का ने दाग देणो है और कोई सामान की ले रवे, कोई की सामान ले रवे। थोड़ी देर रे मांयने लाय लाय रखे, कोई लकड़ा रा गाडा लावे, कोई नाव बणावे, कोई किश्ती बणावे और उणरी सीढ़ी गूंथबा लागे। उण टेम देनदास जी महाराज मन में विचार करे, ए लोग कर कांई रिया है। उण टेम देनदास जी महाराज केवे, ए हे, केवे देन जी सुणो पड़ोसी, अरे थे पिसतावो क्यों कियो? केवे देन जी सुणो रे पड़ोसी, अरे थे पिसतावो क्यों वो कियो हो जी, ओ जी, ओ जी, ओ। देनदास जी महाराज केवण लागे है, केवे देन जी सुणो पड़ोसी, अरे थे पिछतावो क्यों कियो? थाने कठे जरूरत पड़ी भाई? के तो दागूंला म्हारा हाथ सूं, नीतर दागेला दियो जको। के तो मने भगवान दियो है, तो मैं म्हारा हाथूं इने दाग देऊंला, और नहीं तो भगवान आपरे खुद रे हाथूं दागेला। उण टेम पड़ोसी केवण लागे, देनदास, एड़ो भगवान नूं इतो अड़ूपणो मती कर बेटा रा बाप। अर मैं केवां जको मान ले। उण टेम देनदास जी वां पड़ोसियां ने खोटा बुरा हाल सुणावे रे केवे है, हे पड़ोसियां, थारे घर में औलाद कोनी, वाने लिजा लिजार जलाओ। म्हारे तो लड़को एक ही है, इने मैं म्हारा हाथूं ही जलाऊंला। एड़ी बात केवे तो पड़ोसी चले जावे। उण टेम भगवान मन में विचार करियो रे, म्हारो भक्त देनदास म्हारा भजन करिया है और आपां चालां और उणने समझावां, अगर मान लेवे तो ठीक, नीतर आपां विने पाछो वीरो बाळो बख्शिश करणो पड़ेला, आपां ने विनो पाछो जन्म सुधारणो पड़ेला। तो भगवान साधु रो रूप धारण कर और देनदास जी महाराज रे बारणे आवे, आय भिक्षा मांगण री आवाज लगावे। उण टेम देनदास जी महाराज मन में विचार करियो रे कि साधु ने कोई ध्यान ही नहीं, म्हारे घर में मौत वियोड़ी है और ओ अठे मांगण वास्ते आयगो, लेकिन ए साधु है। तो केवे भगवान भगत री परीक्षा लिया करे, ताय देखे, तपाय देखे, अरे नकलिया पाड़े खाल, इतरा करिया ही भक्त नी माने, बाद में भक्त ने करे न्याल। तो भगवान भक्त रे बस में नी रिया करे। तो भगवान साधु रो रूप धारण कर और देनदास जी महाराज ने केवण लागा है, अरे है विश्वास भरोसो भारी, अरे भगत उधारण आवेलो, है विश्वास भरोसो भारी। अरे भगत उधारण आवेलो हो जी, हो, ओ जी, ओ। केवे अगर मन में दृढ़ विश्वास होवे, बीरो बेड़ो सांवरियो पार करे। अरे पत्थरां की पहलाद उबारियो, बोई नाथ मन तारे। तो केवे, ए हे, अरे पत्थरां की प्रहलाद उबारियो, अरे वोई नाथ मोय तारेलो, पत्थरां की प्रहलाद उबारियो। अरे वोई रे नाथ मोय तारेलो हो जी। हो, हो, हो जी। तो उण टेम भगवान उणने समझावे, हे देनदास, एड़ो अड़ूपणो मत कर भाई। देख, ए हे, अरे जाया नाम जाएगा प्यारा, अरे रेण कबू ना पावो रे, जाया नाम जाएगा प्यारा। हरि रेण कबू ना पावो जी, हो, ओ जी, हो। अरे मत कर मन पिछतावो रे धेना, हे मत कर मन पिछतावो जी, मत कर मन पिछतावो रे धेना, मत कर मन पिछतावो जी, ओ जी, हो जी। तो देनदास जी महाराज ने भगवान साधु रो रूप में कह रिया है, धेना, अरे जाया नाम जाएगा प्यारा, रेण कबू ना पावो। अरे धेना मत कर मन पिछतावो। ए देनदास, मन में पिछतावणो नी करणो। क्यों? जको जन्म लियो वीने मरणो पड़सी, और जो चीज बणी है वीने बिखरणो पड़सी। कोई बेगा जावे, कोई मोड़ा जावे, जाणो जरूर पड़ी, लेकिन तू इतो मन में पिछतावणो मत कर। देख, एड़ा एड़ा आगे वीर जोधा विया, वाने भी तो जावणो और जाणो पड़ियो। हे धेना, थारी बेटा री काई चिकारी। तो देख, मारी बात सुण। भगवान साधु रो रूप धारण करियो और देनदास जी महाराज ने काई बातां बतावर केवे है। ए हे, अरे शेष पुत्र सागर के होता, अरे नवा नीर प्रकाशा हो, शेष पुत्र सागर के होता। अरे नवा नीर प्रकाशा हो जी, हो हे हो जी। अरे वे तो जाय धरण में मिलिया, ए पूरी सक्या नी आशा वो, वे तो जाय धरण में मिलगा। अरे पूरी सक्या नी आशा हो जी, मत कर मन पिछतावो रे भेना, मत कर मन पिछतावो जी, छोड़ पुत्र की आशा रे धेना। अरे छोड़ पुत्र की आशा हो जी, ओ हाँ हो जी। अरे इसको जाय जलाओ मेरे भाई, अरे मत ना होई उदासा वो, इसको जाय जलाओ रे भाई, मत ना होई उदासा ओ जी, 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 ओ जी। और उण टेम भगवान केवे देख, शेष पुत्र राजा सागर के वेता और राजा सागर वे लड़का रोजीना नयो बेरो खोद और राजा सागर ने पाणी पावता, नयो पाणी, और पाणी ऊं स्नान करावता। वे ही तो एक दिन ई धरती रे मायने रेगा। हे बेटा, इतो अड़ूपणो मत कर। और थारो बेटो ईरी कांई चिकारी है, एड़ा एड़ा जोधा, वाने तो जावणो पड़्यो। उण टेम ध्यानदास जी महाराज के महाराज, मारो लड़को कदी ऊंदरा रो बिल नी खोदियो। अर ए शेष पुत्र सागर का ई धरती ने बेरा खोद खोद, कुआ खोद खोद, खेड़नी रे मायने बेज करे जेन का कर दी। ई वास्ते ई धरती रे मायने रिया। मारो लड़को क्यों मरियो? तो उण टेम भगवान ने के, हे महाराज, आप आपरो रस्तो नापो और मने मारे भगवान री भक्ति करवा दो। उण टेम भगवान थोड़ी देर जावे और थोड़ी देर में पाछा जावे, धेना एक बात और याद आयगी। उण टेम भगवान केवण लगा है, ए हे, अरे 10 माथा जरे 20 भुजा थी, अरे होता राजा लंका रा रे, 10 माथा जरे 20 भुजा थी। होता राजा लंका रा ओ जी, हो, ओ जी। अरे कुंभकर्ण बेटा बलवंत, अरे कुंभकर्ण बलवंत जोधा तो, अरे तो भी काल की ग्रासा वो, कुंभकर्ण बलवंत सा जोधा, अरे हुआ काल की ग्रासा ओ जी, ओ जी, ओ जी। तो उण टेम भगवान केवण लगा है, एड़ा एड़ा वीर पुरुष विया, वारो ही नी पतो चाल्यो तो थारे बेटा री कांई चिकारी है। और अठीने ध्यानदास जी महाराज मन में विचार करियो रे, वो कोई दूसरो आदमी नहीं है, कोई साधु नहीं है, वो वास्तव में कोई भगवान है। उण टेम भगवान ज्यूं नेड़े आवे, ध्यानदास जी महाराज पग पकड़ लेवे और केवे, अरे इतरा वचन ध्यान जी सुणिया, अरे मन में होया हुलासा रे, टीकूं रे सिर हाथ धरोला, ये पूरो हमारी आशा वो हो जी, ओ जी, ओ जी। हे भगवान, मैं आपने पिछाण लिया और मारे लड़के ने जल्दी हूँ जल्दी जिंदो करो। उण टेम भगवान के, मैं भगवान नहीं हूँ, मैं तो साधु हूँ। कि नहीं भगवान, मैं आपने जाण लिया। तो उण टेम ध्यानदास जी महाराज केवे, अरे जाणी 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 संवरा, अरे लीनी रे बात पिछाणी वो, जाणी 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 रे संवरा। अरे लीनी बात पिछाणी वो जी, ओ जी, ओ जी। अरे परशुराम घर पेड़ो फूट्यो, अरे पांचू तेली री घाणी रे, करमा रे घर खायो खीचड़ो। अरे दीनो रे धाबलो ताणी वो जी। ओ हाँ हो जी। ए हे नामदेव घर छपरो छायो, लक्ष्मी जूण खचाणी रे, आप जाय छावण ने लगा। ओले अनोखी आणी वो जी, ओ जी, ओ जी। और केवे, हे हे, अरे प्रीति काज अर्जुन रथ हाक्यो, लीनी हाथ पिराणी रे, प्रीति काज अर्जुन रथ हाक्यो। अरे लीनी रे बात पिछाणी वो जी, अरे शंख बजाय भिड़्यो भारत में, ए जरा दिया नहीं आणी रे, शंख बजाय भिड़्यो भारत में, ए जरा दया नहीं आणी वो जी, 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 ओ जी। तो उण टेम भगवान केवण लागे, मैं भगवान नहीं हूँ। तो देनदास जी महाराज के नहीं, भगवान आवे, इता भक्तां रा आगे कार्य सारिया तो म्हारे तो एक लड़के ने जिंदो करणो है। तो उण टेम भगवान री मेहरबानी वी जावे और भगवान उण टीकम ने सरजीवण करे और कांई बात बण जावे। बोलो जमल धर अवतार की। टीकू के सिर पर हाथ धर दीना, टीकू ने सरजीवन कीना रामा, टीकू ने सरजीवन कीना। धेनो तो हरजी धणी रे आगे भाके, धेनो तो हरजी धणी रे आगे भाके। चार जुगां री धेनो आगम भाके, चार जुगां री धेनो आगम भाके। टीकू की अर्जी सुनी बनवारी, ओ टीकू की अर्जी सुनी बनवारी। बडरे गांव में कृष्ण पधारी, बडवो गांव में कृष्ण पधारी। कलयुगी केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। हे जी हो। भगवान श्री रामदेव जी महाराज बडगांव में आप खुद प्रकट होई और टीकू रे सिर पर हाथ रख और टीकम ने सरजीवन करे, उणने जीवन दान देवे और सारी बस्ती रा लोगां ने भगवान आपरा दर्शन देवे और केवे, भगवान, ई कलयुग में अगर सच्चा मन ऊं मने कोई ध्यावे, बीरो मैं बेड़ो पार कर दूं। आ बात भगवान आपरे मुख कह रिया है। इण बड़गांव धाम पर परिक्रमा करेला, वांरा भगवान बेड़ा पार करेला। गायक प्रेम पुजारी निमोड़ा, रिकॉर्डिंग सरस्वती सुपर साउंड बीकानेर, निर्माता महादेव कैसेट्स मेड़ता सिटी डांगावास, निर्देशक दियो है आपणे अनिल शर्मा मेड़ता सिटी, सहयोग रूपचंद जी जोशी मेड़ता सिटी।